ॻोठ नेबाड़ो सांद खां अब्दुल हक सांद ऐं भाउ अताउल्ला सांद पंहिंजे अंदर जा अहसास लिखनि था। राजा भाई दुरंगी दुनिया ही मफ़ाद परस्त ऐं मतलबी माण्हुनि जी दुनिया। हिन मतिलब परस्त ज़माने में असां पाण में दोस्त न पर भाइर आहियूं ऐं भाइरनि जीअं हलंदा आहियूं। असांजी भाइपी ऐं असांजी दोस्ती ॾिसी अलाए त केतिरा सड़ंदा आहिनि। असांजी जोड़ी जेके असां सां मुहबत करण वारा, जेके असांखे भाइण वारा, उहे त माशाअल्लाह चवंदा आहिनि, पर कई माण्हू छड़ी वेंदा आहिनि ऐं दिलि में हसद ऐं साड़ रखण वारनि खे भला छा थो करे सघिजे। मुंहिंजो प्यारो दोस्त अताउल्ला, असां गॾु घुमंदा आहियूं, हिकु जहिड़ा वेस पाईंदा आहियूं, शहरनि में गॾु घुमणु फिरणु। अलाए छो माण्हुनि खां इहो बर्दाश्त नथो थिए। असां त हमेशह हर माण्हू खे दुआ ॾींदा आहियूं त जोड़ियूं सलामत हुजनि, जेको जिते हुजे उहो ख़ुशि हुजे। थो अचे आवाज़ ई संसार सां गॾिजी हलूं, थो अचे आवाज़ ई संसार सां गॾिजी हलूं। दिलि चवे थी अॼु वरी हल यार सां गॾिजी हलूं। ही मोहबतनि लाइ ज़मानो पाण ठाहियो आ ख़ुदा, ही मोहबतनि लाइ ज़मानो पाण ठाहियो आ ख़ुदा। नफ़रतूं पासे करे सभु प्यार सां गॾिजी हलूं। हिन हुजूमनि खां हटी ॿई पाण निकिरी कुझु अॻियां, हिन हुजूमनि खां हटी ॿई पाण निकिरी कुझु अॻियां। आ त मुफ़लिस चाहतुनि जे पार सां गॾिजी हलूं। सिक विचां सोणी सॾे पई ॾिस कंधीअ ते काल्ह खां, सिक विचां सोणी सॾे पई ॾिस कंधीअ ते काल्ह खां। सा मिठड़ी मोहबत मिहार सां गॾिजी हलूं। मूं ॿुधो आहे बारिशुनि में हूअ त अचणी हेला, मूं ॿुधो आहे बारिशुनि में हूअ त अचणी हेला। पाण बि तंहिं मेघ ई मल्हार सां गॾिजी हलूं। जेकॾहिं मौसम थिए मुख़लिस वरी मुर्कुन संदी, जेकॾहिं मौसम थिए मुख़लिस वरी मुर्कुन संदी, पोइ मुर्की थर ऐं थधिकार सां गॾिजी हलूं। थो अचे आवाज़ ई संसार सां गॾिजी हलूं। दिलि चवे थी अॼु वरी हल यार सां गॾिजी हलूं। मुंहिंजो प्यारो दोस्त अताउल्ला ऐं आऊं अब्दुल हक सांद, असां हमेशह इहा कोशिशि कई आहे त मोहबतूं ॾियूं, मोहबतूं वठूं। हिन ज़माने में मोहबतुनि सां हलिजे, अख़लाक सां हलिजे, छो जो हीअ दुनिया मरण खां पोइ बि माण्हू जे किरदार खे ॻाईंदी आहे। हिन ज़माने में माण्हू जो अहिड़ो किरदारु हुजे जो मरण खां पोइ बि माण्हू उनखे यादि रखनि। असां हमेशह मोहबतुनि जी प्रचार कई आहे ऐं असां हमेशह मोहबतूं विराहियूं आहिनि। जेसिताईं साह जो सॻो सलामत हूंदो तेसिताईं हमेशह मोहबतूं विराहींदासीं। बाक़ी जेके मोह मटाए वञनि उनखे छा कजे। कंहिं शाइर लिखियो आहे त अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां, अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां, सफ़ा नींहुं घटायो असीं अॼु बि साॻियां। करणकार दोखो कॾहिं कोन ॼाणूं, करणकार दोखो कॾहिं कोन ॼाणूं, भली आज़मायो असीं अॼु बि साॻियां। अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां। सदाईं त सादा रहिया ई रहिया हूं, सदाईं त सादा रहिया ई रहिया हूं, कॾहिं न पढ़ायो असीं अॼु बि साॻियां। अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां। अचण जी हसरत हुजई त हली आ, अचण जी हसरत हुजई त हली आ, वरी दिलि लॻायो असीं अॼु बि साॻियां। अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां। हुकुम कर किथे बि अचण कमु असांजो, हुकुम कर किथे बि अचण कमु असांजो, जिते बि घुरायो असीं अॼु बि साॻियां। अवां मोह मटायो असीं अॼु बि साॻियां, सफ़ा नींहुं घटायो असीं अॼु बि साॻियां। असांजे प्यारे दोस्त अताउल्ला सां रूह जा रिश्ता आहिनि, भाईचारे जा रिश्ता आहिनि, मोहबतनि प्यार जा रिश्ता आहिनि, सचूं चाहतूं आहिनि।
जेके रब कंदो त कॾहिं बि ख़तमु कोन थींदियूं। बाक़ी दुनिया सड़े थी, उनखे सड़णु ॾिजे। जेको माण्हू ख़ुशि थिए थो उन जे लाइ जीअं में जायूं आहिनि अब्दुल हक सांद जूं ऐं अताउल्ला सांद जूं। खोड़ सारियूं दुआऊं त उहे सदा ई आबाद हुजनि, शाद हुजनि।